स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो आज के स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के बारे में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक करें, शेयर करें और रोज ऐसा खबर देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ले। आप सभी के बता दी कि भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और धमाकेदार गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा मीठी जलेबी। आप सभी के बता दी कि ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर कुछ दिन पहले ही सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गई रहा और ये गाना के भोजपुरिया दर्शक लोग खूब बेसब्री से इंतजार करत रहे हैं। जे दर्शक लोग ये गाना के इंतजार करत रहे हैं वो लोग ला बहुत बड़का खुशखबरी बा। आप सभी के बता दी कि ये गाना के रिलीज डेट और टाइम कंफर्म हो चुकल बा। ए गाना के गौले बड़े भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका जी, और ये गाना के लिखले बने यादव राज जी, और ये गाना के संगीत से सजेले बने आर्या शर्मा जी। और ये गाना के काल शाम 6 बजे यानी 22 जून शाम 6 बजे जी म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल जाई, जौना के आप सभी जाके सुन सकें। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल हो। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और बगल में दियल घंटी के बटन के भी दबा दी।